एक हेर होतो। हेर रे मायने जको राजा रहता। राजा रहतो जो राजा रो किलो होतो बणायोड़ो हागड़ो घर महल बीजो। जिथे एक घर होतो, केने पागते ने घर होतो। वो घर में कोई खत्म हो गयो। खत्म हो गयो तो घर हेंग आपरे बिलाप करे। तो राजा री राणी की के रे देखियो रे के महल रे मांय बैठोड़ी खिड़की रे मांय कर जोयो के तो आज एड़ो की इयों दुख पड़्यो जो के इयों करे के। तो राजा गया महल मांय का राजा ने पूछ्यो, देखो राजा, ओ एड़ो की कारण है जको के ओ इयों करे के बिलाप। तो राजा कह्यो राणी ने के राणी इयों कोई दुख पड़ गयो। तो के दुख मैं तो कदे देखियो ही कोनी के एड़ो के। नी के एड़ा इयों करते देखिया, रोते करते, नी है जो दुख देखियो। तो एड़ो के मने ही देखणो है। तो राणी के एड़ो थू क्यों देखे के? तो के मैं कदे देखियो कोनी, ई कारण के। तो वो राणी है जको आपरे जुद्ध कर दियो के मने ही देखणो है के एड़ो। तो हमें वो की करे के राजा तो राणी एकल के देखणो देखणो, तो राजा कह्यो के भाई आपरे घरे है तो ब्राह्मण राखियोड़ो नौकर। तो ब्राह्मण नो कह्यो के ब्राह्मण देवता थे जुओ के टीपणो जुओ के। तो ब्राह्मण जोयो टीपणो, टीपणो जोयो जणा वे राणी नो पूछ्यो के भाई थू की करे के? थू के मैं एड़ो का दुख देखियो कोनी, तो कोई भाई व्रत बीजो करे? तो के हूँ हुख अमावस रो व्रत करां के। हुख अमावस रो व्रत करां, बीजो तो हूँ काई को करां। तो वे टीपणे आले कह्यो ब्राह्मण के हुख अमावस रो व्रत थू छोड़ दे, जो थू ही देख लाई के थानो है कोड़ तो के। तो के व्रत तो हूँ छोड़ूं कोनी। तो के नी छोड़ो जण ये कारण ही थारे कोई थाने कोई देखणो कोनी के। तो बड़े राणी जको राजा ने कहे के एड़ो मनो ही देखणो है ने मनो ही करणो है के। जणो राजा परो थकियो के वो मना कर के तो वो एक राजा रो कंवर हतो छोटो, एड़ो गुडाली बेजेड़ो कंवर हतो। तो वे राजा आयो ने का कह्यो के देख राणी, ई कंवर नो थू महल मां सड़, आ नीचो नोख दे के। जो थने ठा पड़ जाए के केड़ो दुख होए ने को करे बिलाप करे के। के हाकड़े परभात होयो, कई दिन चढ़ियो, के राणी जको ऊंची चढ़ी महल माथे कंवर न ले। महल माथे ऊंची चढ़ी तो आहे पाहे पाड़ोसी देखण लागा के आज राणी रो दिमाग खराब हो गयो के इमे आपरे कंवर न लेने महल माथे क्यों चढ़ी ऊंची के। महल माथे ऊंची चढ़ ओसो फेंक दियो। फेंक दियो जणा वो हेंगो ही देखियो, कह्यो, आ भाई, ओ तो मैं खत्म ही होयो भाई, ये तो महल ऊंचो है, ऊपर हूँ फेंकियो है। वो हुख अमावस नीचे ऊभी थी जको आपरे वो ज्यों ही है, वो फेंकियो, ज्यों वो परगट हो, ने हप देने आपरे ले हाथों में हेठो बेहण दियो। हुक्रवार अमावस, हुख अमावस हेठो बेहण दियो। तो आहे पाहे कोई देखता जको ने राजा ने हेंग दौड़िया भाई, मैं खत्म तो हो ही गयो, तो जाओ तो हरी दौड़। वो जा जोए जो तो आपे खेले, वो रमे। रमे तो हेंगो लियो हाथ मां के, ओ तो भाई खेले, रमे, देखो देणी के रमतो के। तो वे राणी ने जा पूछ्यो, भाई थू एड़ो की करे जको थे, ए थो ऊपर हो, तो ऊंचा हो नोख्यो नो थारे, ए जो ए तो रमे हो तो के। जना वे कहे, हूँ तो भाई हुख अमावस रा एकाणा करां। हुख अमावस रा एकाणा करां, हुक्रवार री अमावस आई जद हमें हरू कीना। जद हरू कीना जको के हूँ के एकाणा पारे के राखो नी। जणो के एक तो हूँ के दो छिणो री दाल, छिणो री दाल दो कपड़े में बांधन 1.25 किलो। और दान करो भाई उवेरो। अन एक दो 1.25 किलो के गेहूं, जके गेहूं रे मायने तांबे रा के घात ने जको भले पहियो घातो, भले तार घातो, भले चीज तांबे री राख अन 1.25 किलो ऊ दो के। अन बड़े जको के चावल है ने सफेद कपड़े में बांध, अन सफेद चीज के चांदी री चीज दो के। उवेर मायनो के राखन। भले के कई दो, भले चीज बणा दो, भले तो his राखो, चांदी री चीज बणा। अन मूंग है जको हरे कपड़े में बांध दो 1.25 किलो के। अन तिल बांधो के काले कपड़े में, जको तिलों री चीज राखो मायने, भले कोई एड़ी तो लोह री चीज राखो या कोई ईज भले लोह राखो। 1.25 किलो ए पांच चीजों के हूँ दान करां। ई हुख अमावस रे। जको 1.25 किलो ए पांच चीजों 1.25 किलो कारण के हूँ दान करां। अन हुख अमावस हूँ राखो, ओ मैं दान करियो के। जणा कह्यो भाई हुकम अवसरो एकाणो राखे, जको धर्म पुण्य करे, जणा 1.25 किलो ए पांच चीजों दिया करे। जणा राणी राखती हुक्रवार री अमावस, जणा हेंगो हुणियो जणा राखण ढूके हुक अमावस। के हुक अमावस रा बरत करो जो हुक मिले।